कारी कारी आँखिया में बसल बाड़ू तू, दिलवा में दगो हदे बुझे का तू। चली फिर ले चलो तन रोमांटिक दुनिया में। काला टोपी काला चश्मा लगा के चल ली बजरिया, लाइन के हूँ मारे हमरा के हूँ देखे एक नजरिया, दिल में घुस के हूँ नींद चुरवले बाहिर, सौंसे बजरिया में हम हो के हिलवले जे बाड़े, कि सौंसे बजरिया में हो सबके हिलवले जे बाड़े। कबो फेसबुक कबो इंस्टाग्राम पर रहत बाड़े, दिलवा के जे हमार घंटी उहो बजवले जे बाड़े।